त्वमेवाखिल बोधकः त्वमेव जगदाधारः तस्मात् त्वं मङ्गलं कुरु। श्रीहर्षवल्लीवास श्रीछायोषापद्मिनीयुतः सूर्यनारायणो देवो दद्यान्नो मङ्गलं सदा। सप्ताश्वरथमारोहन् मनोरोरथसारथिः मातरालिविरन्वीरः दद्यान्नो मङ्गलं सदा। समस्तजगतामार्तिं नाशयन् पाति सर्वदा आयुर्ददाति सविता दद्यान्नो मङ्गलं सदा। छायोषा पद्मिनी भद्रे हरेर्दक्षिणचक्षुषे कामितार्थप्रदायार्चा मूर्तये नित्यमङ्गलम्। कवये कविवर्णात्मकीर्तये परमात्मने सर्वमङ्गलसन्धात्रे हरये नित्यमङ्गलम्। विश्वान्धकारसंहर्त्रे वरज्ञानप्रदायिने विश्वस्य चक्षुषे भूयाद्रवये नित्यमङ्गलम्। छायोषा पद्मिनी जाने सूर्यनारायण प्रभो नम्राणां काम्यवरद भूयात् ते नित्यमङ्गलम्।